कस बे छेरकू, आज तोर गर्लफ्रेंड के चुलमाटी होही, त सारा तैं चुलमाटी में नाचे नइ जावस रे। चुप बे सारा, ओखर चुलमाटी ह अपन जगह हे, अउ मोर गर्लफ्रेंड के बात ह अलग जगह हे। दोनों ला मिक्स करे के कोशिश झन कर। नाय बाबू भैया नाय, ये बहुत नाइंसाफी है। मतलब सारा तैं जाबे? हाँ बे, तैं कइसे जाबे, तैं कइसे जाबे? तोर आँखी ले आंसू तक नइ निकलत हे बे। सारा तैं कइसे लवर हस? मोर गर्लफ्रेंड के शादी रहतिस ना, त ओकर शादी के टेंट ला आगी लगा देतेंव मैं ह। वाह रे साले, तैं आगी लगइया। सारा नानकन झेटी हे त तोर से धरे कस नइ करय। अउ सारा तैं टेंट ला आगी लगा के बात करथस। भाग बे करा ला। सारा नहीं तो साले सिल्लाहा काड़ी। हमन नइ जानथन बे तोर बूता करई ला। सारा तैं ओकर जगह बड़ई मार, जे तोला नइ जानय। अउ गांव घर के आदमी करा तैं बड़ई मारत हस साले। निंगे ही नकटा तैं रे। सारा तोर काटे कान न धरे के पूछी। सुन बे सारा, चम्मच कस मुंह के टूरा, मैं हर ओखर चुलमाटी म जाहां। अउ नांगिन धुन म घोलन घोलन के नाचहां। काकरो बाप नइ रोक सकय मोला। मोर गर्लफ्रेंड के बाप ह तो बहुत दूर के बात हे। अबे, अबे, सारा तोर गर्लफ्रेंड के ददा ह तो बिकटेच हरामी हे बे। अउ ओखर भाई मन तो नंगरा नंगरा सारा मन। कहूं के जादा एती ओती करत देख डरही त तोला ऊंच करे निपटा दिही सारा। अबे, मैं कोई मउहा दारू हरे, सारा मोला कोन निपटाही? तोर गर्लफ्रेंड के भाई मन बे, ओ सारा मन कछु नइ कर सकय मोर, काबर कि मैं ओकर आघू म जाबेच नइ करंव। ए देबे, आज बहुत बड़े मौका ह हाथ से निकल गे। गय बे चिंगरी, गय रे, पूरा गय बे। ओ टूरा मन के संग म महूं बहती गंगा म हाथ धो लेहूं कहत रहेंव। गय रे सारा, तोला पीटे के सपना ह फेर अधूरा रहि गे। तोर का संगवारी न बे, सारा चम्मच। ए पांव तरी के ना, चांटी ला झन दे बे। सारा तैं ओ आदमी हस, जेन हर परी नाचा के दिन अपन संगवारी ला अकेला छोड़ के भाग जाथे। ए सारा ह अतका लंबा लंबा फेंकत हे बे चिंगरी, एकर पर्ची पट्टा ला खोल तो रे। त सुन बे बिलवा, ए टूरा चम्मच ह रिश्ता म मोर बहुत दूर के भांचा ए। अउ एखर आइटम के जे दिन बिहाव होत रिहिस हवय, ओ दिन मैं एकर संग म रहेंव। नहीं जी चिंगरी, चिंगरी ममा, हाँ झन बतावा ना जी, झन बतावा ना। तो चुपा दीदी भांचा, अब ये बिलवा टूरा करा एक पौवा मउहा दारू के बात हो गे मोर करा। त हाँ ममा, तो हाँ ममा, तू अतका सस्ता म अपन ईमान ला बेच दिहा। सुन बे बिलवा, जोन दिन मोर भांचा के माल के बिहाव होवत रिहिस हवय, ओ दिन ए टूरा ह सुक्खा तरिया म कूद दे रिहिस हवय। अउ फुल दारू पी रिहिस साले ह। अउ उहां ला बोह के लाय हवं त पंखा म लटक गे रिहिस हवय। ले दे करके ओमा ल उतारे हंव। त ए मोर भांचा के संगे संग मैं हर ओ सब्बो टूरा मन ला ए वीडियो के माध्यम से मैसेज देवत हंव, जिकर जिकर माल के बिहाव होवत हे। संगवारी हो, तुहर तुहर माल के बिहाव होवत हे त होवन देवा। अउ तुमन का कर सकत हा? कुछु करे सकते त मोर वीडियो थोड़ी ना देखत रहिता। संगी हो, मैं हर ए टूरा बिलवा के अउ ए टूरा चम्मच के कसम खा के कहत हंव, मोला काकरो माल से मतलब नइ हे। संगी हो, कोनो भी टूरी के जाय से जिंदगी खतम नइ होवय, बल्कि अउ नया सिरा से जिंदगी हर शुरू होथे। तहूं कहत हंव रे बिलवा टूरा, एक नंबर सोच हे तोर, जवइया जावन दे सारा ला। तैं अपन जिंदगी म मस्त रहे, खुश रहे। अबे चिंगरी ममा, अगले वीडियो तुमन ला बताहूँ मैं हा। बोर पेड़ में उल्टा लटकाहूँ तुमला। संगी हो, हमर वीडियो देखथा, वीडियो पसंद आए तो लाइक करे करा, शेयर करे करा अउ चैनल सब्सक्राइब कर दे करा। हमन अइसने नवा नवा अउ धांसू धांसू वीडियो लावत रहिबो। अभी कुछ समय से मोला थोड़कन पर्सनल प्रॉब्लम हो गे रिहिस हवय, तेखरे से तुमन बर वीडियो डाले बर बेरा हो जावत हे। संगी हो, चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, जल्दी ही हमन आप मन बर नया नवा वीडियो लावत रहिबो। तब तक बर संगी हो, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। अपन अपन अउ अपन अपन माल के ख्याल रखत रहिहा। ये टूरा मन के बात ला झन सुनिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सेम टाइम, सेम जगह, कल मिलबे।